किशोर भैया एक जानी बड़ी ऐठत चलत रहल। कैसे हो? लइकावा कहलस देखलस त कि तोरो बुझाता कि छोट मोट से काम फरियात बा ना बड़का चाहिए रहन तोर बिगड़ल जाता। बाकी कोई किसके कहलस कैसे कहलस हो? आर के ओठ में लगा के ओठ लाली, आर के ओठ में लगा के ओठ लाली, बॉम्बे के पहनी के तू कनवा में बाली, छपरा में छायला यार खोजलू। ये 1 लाख भैया की बोलिया जिला के माटी हो खाटी ये मैडम जी, की बोलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू। बोलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू। बोलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू। आरा के ओठ में लगा के ओठ लाली, आरा के ओठ में लगा के ओठ लाली, बॉम्बे के पहनी के तू कनवा में बाली, छपरा में छायला यार खोजलू। की बोलिया जिला के माटी हो खाटी ये मैडम जी, की बोलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू। बोलिया जिला के माटी हो खाटी मैडम जुगाड़ खोजेलू। बोलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ 1 लाख भैया कान्हा ले ले आई हो, ये हो कान्हा ले ले आई हो, ये हो कान्हा ले ले आई हो, ये हो कान्हा ले ले आई हो, राधिका कुमारी दिल कोरोना कान्हा ओहो। कहलस कि ये मैडम का कहलस हो? गोरखपुर गोपाल बजना चले फरमाइश, चले फरमाइश ना चले फरमाइश। टाटा धनबाद झोरिया फेल गुन जाइस, फेल गुन जाई हो फेल गुन जाई। 1 लाख भैया गोरखपुर गोपाल गंजना चले फरमाइश, टाटा धनबाद झोरिया फेल गुन जाई, मऊ देवरिया नमालबा भेटाई, मऊ देवरिया नमालबा भेटाई, बगसर सिवान में न खतबा भोलाई, गाजीपुर के बुर्ग गंवार सोचलू। तो बोलिया जिला के माटी हो खाटी ये मैडम जी, कहलस कि बोलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू। बोलिया जिला के खाटी हो खाटी बोलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू।
कहलो भोजपुर में भइल तहरा नाम के बहाला नाम के बहाला हो नाम के बहाला सासाराम कैलू जाई के बड़ बड़ घोटाला बड़ बड़ घोटाला हो बड़ बड़ घोटाला भोजपुर में भइल तोहरा नाम के बहाला सासाराम कैलू जाई के बड़ बड़ घोटाला आजमगढ़ के लोगवा के कोइले बालू पागल आजमगढ़ के लोगवा के कोइले बालू पागल जिला प्रतापगढ़ पीछे तोहरा लागल गोंडा बस्ती बूढ़वन के गालो नो चलू तो बलिया जिला के माटी हो खाटिए मैडम जी कि बलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू बलिया जिला के खाटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू बलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू बम्बू लगाए बैठे अब तो बम्बू में बम्बू लगाए बैठे अब तो बम्बू में बम्बू लगाए बैठे लगाए बैठे लगाए बैठे अब तो पहले से उठाए बैठे अब तो पहले से उठाए बैठे पहलस की ऐठ मत यतना तोरा रोहन के बारे में हमारा पता बा हाजीपुर गइलू कोइलू खूबे माना मानी खूबे माना मानी हो खूबे माना मानी वैशाली में भइल तहरा संगे छेड़ खानी संगे छेड़ खानी हो संगे छेड़ खानी हाजीपुर गइलू कोइलू खूबे मन मानी वैशाली में भइल तहरा संगे छेड़ खानी बीज के सट्टी गइलू आई के तू पजरा बीज के सट्टी गइलू आई के तू पजरा छुट गइल कोइल गोड़ी सब तोहर न खराब भूपेंद्र पर जिंदगी के भार बोझलू काए किशोर भाई कहाँ भुलाइल बानी और वो बुझा तक लम्हर खोजे वो नहीं बैठल बानी लम्हर के कियो माथु थुरी माथु कि बलिया जिला के माटी हो खाटिए मैडम जी कि बलिया जिला के माटी हो खाटी कलम हर जुगाड़ खोजेलू बलिया जिला